सिवान। आज हम आइल बनी सिवान जिला के स्टेशन पर। बहुत सुंदर ही यहाँ पर कार्य चल रहा बा। स्टैंड भी अच्छा बन गया बाटे और कार्य भी यहाँ पे शुरू बाटे। तरह तरह के काला भी बनावल गई बाटे, तरह तरह के भी पार्किंग बन रहा बा। तो विकास बहुत सुंदर यहाँ पे हो रहा बा। तो हम ले चलते नहीं अंदर के स्टेशन में थोड़ा नजारा दिखावे खातिर। बहुत ही सुंदर नज़ारा बन रहा बा। चित्रकला ये सब काम भी चालू बा। देख सकते हैं कि एक पेंटर भी कोई के भी अच्छा से पेंटिंग कर रहा बा। सब गाड़ी लगावे ला सब पार्क बनल बा नया नया। सब सब बाइक लगावे ला जगह सब अच्छा बन गई बाटे। रेलवे स्टेशन जन सिवान वातावरण में बड़ा बहुत अच्छा सब व्यवस्था हो रहा बा। एने स्टैंड खड़ा होके खातिर सीढ़ी लगा दिया गई बा कि पब्लिक के देखे में दिक्कत ना होके। देख रहे काम सब प्रगति में बा। बाहर भी बनता जहाँ रिजर्वेशन के काउंटर वाला वहाँ टूर के अब एक अच्छा से बने जा रहा बा। काम भी शुरू बा। सिवान जहाँ पर सब टिकट मिलेला, टिकट काउंटर है, यहाँ भी काम शुरू हुआ। सब देख रहा बनी। बहुत ही सुंदर स्टेशन फिलहाल में बना तटे। कार्य भी शुरू बटे। सकता नहीं या फिर बूढ़ आदमी होके ऐसे आराम से जा सकता। यहाँ पे व्यवस्था सिवान जिले में जन हमने के स्टेशन में तहाँ पे हो गई बटे। देख सकते हैं लोग। जिला के बाद ही कुछ और होगा जाना के जवाब ना होगा। जय सिवान, जय बिहार। सब टिकट के भीड़ बाटे, कंप्यूटराइज हो गया सब। अभी टिकट है तो भीड़ देख सकते नहीं।